रिकॉर्डिंग बाय रसिया म्यूजिक सिपाया ढाला। हमारा से कहेला तू नहीं खे हो इजी कावना सवत संगे रहेला तू बीजी। बता तो का हमारा से कहेला तू नहीं खे हो इजी अच्छा? कावना सवत संगे रहेला तू बीजी। काहे हमारा को इतना तू सब कइलू काहे हमारा को इतना तू सब कइलू काहे व्हाट्सएप पर नंबर ब्लॉक कइलू दूसरा से बतियौल तो ब्लॉक कइनी बुझला का रे काहे लगावो तारू हमारा में दागी तहरा सिवा नहीं दूसरा के तागी। हम भी सब पता बहू अरे का पता बहू जन गोइल बानी हम तोहरो हो बतिया डेरा गिरावतारो आधी आधी रतिया जल्ला फोन जाते हो काहे तू लॉक कइलू फोन जाते हो काहे तू लॉक कइलू काहे व्हाट्सएप पर नंबर ब्लॉक कइलू दूसरा से बतियौल तो ब्लॉक कइनी। अरे ना झूठ बोलत काहे व्हाट्सएप पर नंबर ब्लॉक कइलू दूसरा से बतियौल तो ब्लॉक कइनी। ऐसे का कहतारू आज तू बतिया लागत तोहरो माराइल बा मतिया। अच्छा ऐसा तो हो नहीं के सब। अरे ऐसन के बात ना हो दादा भुटु सम रसिया का कोहेला हो ओकरा संगे हरदम रहेला हो। रंजन शर्मा के दिलवा पहक कइलू रंजन शर्मा के दिलवा पहक कइलू काहे व्हाट्सएप पर नंबर ब्लॉक कइलू दूसरा से बतियौल तो ब्लॉक कइनी। अरे सुधर जाबू से अरे बिगड़िया गइल बन तो अब का सुधरी। मिक्स बाय रसिया।